अस्सलाम वालेकुम, मैं हूं डॉक्टर अनम। मेरी पीएचडी मॉलिक्यूलर बायोलॉजी में है और मेरी तहकीक उन बच्चों पर जो जहनी अमराज में मुब्तला थे उनमें जीन आइडेंटिफिकेशन था। ये तहकीक मैंने स्कूल ऑफ बायोलॉजिकल साइंसेज यूनिवर्सिटी ऑफ पंजाब लाहौर में प्रोफेसर डॉक्टर सदफ नाज के काइंड सुपरविजन में की, जबकि इस स्टडी का कुछ हिस्सा यूनिवर्सिटी ऑफ लीड्स इंग्लैंड में किया गया। इस वीडियो का मकसद पाकिस्तान की वो सारी अवाम जो बेशतर अर्बन एरियाज़ में गांव के इलाकों में रहती हैं उन तक की मालूमात फराहम करना है कि जेनेटिक डिसऑर्डर्स क्या होते हैं और इनका ख़ानदान में शादियों से कैसा ताल्लुक़ है और ये बीमारियां किस तरह से ख़ानदान में मसलसल शादियां करने की वजह से पैदा हो सकती हैं। और ये बात ज़रूरी रहे कि ये ज़रूरी नहीं कि हर दफ़ा ही ख़ानदान में शादी की वजह से ऐसी बीमारियां पैदा होती हैं। जब मुसलसल ख़ानदान में शादियां हो तो तब इस तरह की बीमारियां रोनुमा हो सकती हैं, इनके चांसेस ज़्यादा हो सकते हैं। ये जो है बात मेडिकल और तबी मुआयने से साबित हुई है। सबसे पहले हम देखते हैं कि जनियाती बीमारियां क्या होती हैं, जिनको जेनेटिक डिसऑर्डर्स इंग्लिश में कहते हैं और उर्दू में। अब हम देखते हैं कि जनियाती बीमारियां क्या होती हैं। फिर हम बात करेंगे कि ऑटोसोमल रिसेसिव डिसऑर्डर्स क्या होते हैं जो फैमिलीज में रन करते हैं। जिस तरह के बास बच्चे खून के आर्जे में मुब्तला होते हैं, उनको ऑटोसोमल रिसेसिव डिजीजेस खून के आर्जे की होती हैं। और कुछ बच्चे जहनी नशोनुमा के अमराज में मुब्तला होते हैं। ऐसी जो बीमारियां हैं वो सब बच्चों को नहीं होती, कुछ बच्चे इस बीमारी का शिकार हो जाते हैं। फॉर एग्जाम्पल, मिसाल के तौर पर एक ही घर में हो सकता है एक बच्चे को 3 बच्चे नॉर्मल हो, दो बच्चों को हो 4 बच्चे नॉर्मल हो, 2 बच्चों को हो 1 बच्चा नॉर्मल हो। तो इसलिए पाकिस्तान की आवाम को इस बारे में आगाही देना बहुत मुश्किल हो जाता है, स्पेशली अर्बन एरियाज में उनको ये कन्विंस करना कि ये खानदानी बीमारी है या आप में तो मौजूद है लेकिन आपके अंदर उस बीमारी के जीन मौजूद हैं लेकिन आप उस बीमारी में मुब्तला नहीं हुए, आप उसके कैरियर हैं। आपके हस्बैंड उस बीमारी में मुब्तला नहीं हुए लेकिन वो कैरियर हैं। जब दोनों कैरियर एक बच्चे को दोनों अपनी डिफेक्टिव जीन दे देते हैं तो ये बीमारी रोनुमा हो जाती है। एक कैरियर है, दूसरा एक जीन उनकी कैरियर है, एक उनकी नॉर्मल है। दोनों में से नॉर्मल किसी को भी चली जाती है तो वो बच्चा सेहतमंद होता है। इसलिए हर प्रेगनेंसी में हर बच्चे को 25% चांस होता है कि वो बीमारी में मुब्तला हो जाए, जबकि 75% चांस होता है कि वो बीमारी में मुब्तला ना हो। लेकिन ऐसी फैमिलीज पे मैंने काम किया, अर्बन एरिया से कलेक्ट की, जहाँ पे 6-6, 7-7 बच्चे थे लेकिन 2 बच्चे जहनी अमराज में मुब्तला थे। उनकी जेनेटिक टेस्टिंग हमने बाहर से कोरिया से करवाई और ये बात सामने आई कि वालिदैन उनके कैरियर थे। सो लिहाजा जब अगर आपके खानदान में कोई ऐसा बच्चा जो बीमारी का जो जहनी अमराज में मुब्तला हो तो आप उसको इग्नोर ना करें। और ऐसे खानदानों के लिए बहुत ज़रूरी है कि जब वो अपने बच्चों की आगे शादियां करें तो इस चीज़ को लाजमन देखें कि उन बच्चों के जिन 2 बच्चों की आपस में शादियां हो रही हैं उनकी दादा दादी और नाना नानी कॉमन ना हो। इस तरह से उनके बच्चों में भी चांसेस हो जाएंगे। इसीलिए इस वीडियो का मकसद आगाही पैदा करना है। अगर आप अपने खानदान में या कहीं पे ऐसे बच्चा अपने खानदान में या अपने कहीं पे भी ऐसे बच्चे जो 2 बच्चे एक ही घर में देखते हैं जो आपस में बहन भाई और उनके वालिदैन की शादी खानदान में और वो जहनी अमराज में मुब्तला हो तो आप इसमें कमेंट करके बता सकते हैं। हम ऐसे बच्चों की जेनेटिक टेस्टिंग बाहर से करवाते हैं। याद रहे कि ये बात ज़रूरी है, जेनेटिक टेस्टिंग का मकसद सिर्फ उनमें वाक़या जीन्स में तब्दीली को जांचा जाता है, क्या ये ख़ानदानी है या दौरान हमल वो जीन्स में तब्दीली आ गई है, क्या वो आगे मुंतकिल हो सकती है और उनके बहन भाइयों में कितना कितना चांस है कि वो आगे बीमारी को ट्रांसफ़र कर सकें। ये जेनेटिक टेस्टिंग बच्चे को ठीक नहीं कर सकती क्योंकि ये बीमारियां जो जहनी अमराज में मुब्तला है उनको रिवर्स करना नामुमकिन है। अलबत्ता सही तशखीस से उनकी अलामात को थोड़ा बहुत कम किया जा सकता है। जैसे कुछ बच्चे ऑटिज्म है, इंटेलेक्चुअल डिसेबिलिटी है, उनमें बच्चे बहुत ज़्यादा कई दफ़ा अग्रेशन का शिकार हो जाते हैं तो उनको फिर अग्रेशन की दवाई देकर उनका गुस्सा कम किया जाता है। उनकी जो बीमारी दिमाग की आर्जे की हो गई वो बच्चा नॉर्मल नहीं हो सकता। अलबत्ता आने वाली नस्लों में ऐसे बच्चों को रोका जा सकता है। अब हम देखते हैं जनियाती बीमारियां क्या है। जनियाती बीमारियां वो बीमारियां हैं जो इंसान के जीन्स में खराबी की वजह से पैदा होती हैं। जीन्स जिस्म के अंदर डीएनए की शक्ल में मौजूद मालूमाती कोड होते हैं जो जिस्म की बनावट, अफ़आल, मौरूसी खुसूसियात को कंट्रोल करते हैं।
یہ معلومات ہمیں ماں باپ سے ملتی ہیں اور آنے والی نسلوں میں منتقل ہوتی ہیں۔ یہ تبدیلیاں بعض اوقات تو وراثتی ہو سکتی ہیں، لیکن بعض اوقات یہ دوران حمل قدرتی طور پہ رونما ہو سکتی ہیں۔ آپ نے اکثر ڈاؤن سنڈروم کے بچے دیکھے ہوں گے جو دوران حمل ان کے کروموسوم ہر سیل میں زیادہ ہو جاتا ہے۔ یہ جینز میں تبدیلیاں مختلف بیماریوں کا باعث بنتی ہیں جو اعصابی یا جسمانی صحت کو متاثر کرتی ہیں۔ فار ایگزامپل، ایک ایسی جین جو آپ کی ریڑھ کی ہڈی کی ساخت کو بناتی ہے، اس میں تبدیلی اس کی ساخت کو خراب کر دیتی ہے اور ایسے بچے اسکولیوسس کے ساتھ پیدا ہوتے ہیں۔ انسان میں اب ہم چلتے ہیں جینز کی طرف۔ یہ بات یاد رہے کہ ہر انسان میں ایک جین کی ہر 2 کاپیز ہوتی ہیں، ایک ماں سے ملتی ہے اور ایک باپ سے، یعنی ہر ایک آنکھ بنانے والی جین ہے، اس کی ایک کاپی والدہ سے ملی ہے، ایک کاپی والد سے ملی ہے۔ اس میں سے ایک کاپی ڈومیننٹ ہوگی یا دونوں کاپیاں ڈومیننٹ ہوں گی یا دونوں کاپیاں ریسیسو ہوں گی یا ایک ڈومیننٹ ہوگی ایک ریسیسو ہوگی۔ ایسی صورت میں ایک ڈومیننٹ ہے ایک ریسیسو۔ ڈومیننٹ کا مطلب غالب آنا، ریسیسو کا مطلب مغلوب ہو جانا۔ فار ایگزامپل، ایک جین جو والد سے ملی ہے وہ ایک ایسی پروٹین کو بناتی ہے جو آنکھ کو کالا رنگ دیتی ہے۔ ایسی جین جو والدہ سے ملی ہے وہ ایک ایسی پروٹین کو بناتی ہے جو بلو کلر دیتی ہے۔ یہ ڈومیننٹ جین تھی جو بلیک تھی، تو بچے کی آنکھ کا رنگ کالا ہی ہوگا۔ فار ایگزامپل، دونوں بلو جینز اکٹھی ہو گئی تو وہ بچے کا کلر نیلا ہوگا۔ اسی لیے ایسی جینز جو ان جینز کو ریسیسو جینز کہتے ہیں، ایسی جینز میں اگر کوئی خرابی ہو گئی تو ساتھ والی جین اپنا کام صحیح طور پر کر رہی ہوگی اور وہ انسان اس بیماری کا کیریئر تو ہوگا لیکن اس کے اندر بیماری ظاہر نہیں ہوگی کہ اس کے ساتھ والی کاپی نارمل فنکشن ادا کر رہی ہوگی۔ ہمارے جسم میں بہت ساری تبدیلیاں ہو سکتی ہیں، ہو جائے، لیکن ہماری ساتھ والی جین نارمل طور پہ کام کر رہی ہوتی ہے۔ جب قریبی رشتے دار آپس میں شادیاں کرتے ہیں تو ان میں جنیاتی مماثلت بہت زیادہ ہو جاتی ہے۔ اگر دونوں کی کوئی مخصوص ریسیسو بیماری کا جین موجود ہو تو ان کے بچوں میں وہ اکٹھے ہونے کا خطرہ بڑھ جاتا ہے۔ ریسیسو جین میں جو تبدیلی ہوئی وہ ایک ہی جگہ اکٹھے ہونے کا خطرہ بڑھ جاتا ہے، تو ایسی بیماریوں کو ہم آٹوسومل ریسیسو ڈیزیز کہتے ہیں اور ہر بچے کے لیے 25% چانس ہوتا ہے کہ وہ بیماری میں مبتلا ہو جائے۔ طبی تحقیق یہ بتاتی ہے ایسی شادیوں سے بچوں میں جنیاتی بیماریاں اور خاص طور پر دماغی نشو و نما سے متعلق عارضے کے ہونے کا چانس بڑھ جاتا ہے۔ نیورو ڈیولپمنٹل ڈس آرڈرز وہ بیماریاں ہیں جو بچے کی دماغی اور اعصابی نشو و نما کو متاثر کر سکتی ہیں۔ آپ نے اپنے ارد گرد بہت سارے ایسے بچے دیکھے ہوں گے جو آٹزم اسپیکٹرم ڈس آرڈر کا شکار ہوں، انٹلیکچوئل ڈس ایبلٹی کا شکار ہوں، بولنے یا سیکھنے میں دشواری ہو، ADHD ہو، یا ایسے بچے جن کو جھٹکے لگتے ہیں اور ان کو مرگی کا مرض لاحق ہو۔ اسی لیے خاندان میں پہلے سے موجود بیماریوں کو سنجیدگی سے لینا چاہیے۔ اگر کسی خاندان میں کوئی بچہ معذوری کا شکار ہے تو اس کو جاننا ضروری ہوگا۔ اس کا مقصد صرف یہ ہوتا ہے کہ مستقبل میں بچوں کی صحت کے بارے میں آگاہی دی جا سکتی ہے۔ بہت شکریہ۔ اب آپ ہمیں اس کے بارے میں بتائیے گا کہ آپ نے کے خاندان میں یا آپ کے جاننے والوں میں کوئی ایسا بچہ ہے جو دماغی مریض یا دماغی عارضے میں لاحق ہے یا اس کا بہن یا بھائی بھی لاحق ہے۔